संगवारी हो, मोर सुवारी ल मैं सांकरा ल देखे बर आए हंव, कइसे लगत करके। वाह, ते तो पूरा तैयार होके बैठे हस छोटू। कइसे लगत हंव? एकदम विश्व सुंदरी लगत हस, पूरा सोशल मीडिया में तो तिही छाए हस। ये बात तो ते एकदम सही बोले, हर जगह तो मिही छाए हंव। वो सब तो ठीक है, ते मोला भुलवारत हस का? का भुलवारत हंव? तोर बर उपास रहे हंव मैं तीजा के, ठीक है ना? गिफ्ट विफ्ट कहाँ है मोर? बेबी, तोर गिफ्ट तो है, इतना तारीफ करत हंव तोर यार। बस, ते गिफ्ट से भुलवारत हस मोला। मैं नहीं जानंव, कुछ ना कुछ तो गिफ्ट बनथे। तोला लगथे मैं तोर नहीं लाए हंव गिफ्ट करके? सही में लाए हस? एकदम सही में। पक्का? पक्का, ये देख। हाय राम, ये सच्ची, ये रियल है ना? रियल है तो। ओ यार, रियल है यार, गणेश ज्वेलर्स के नाम भी लिखा है देख। गणेश ज्वेलर्स से लेकर के आए ते मोर बर ये हार होही तो बहुत महंगा होही। तोर बर सब चीज है बेबी। सही में? तोर से महंगा थोड़ी है यार। अरे, मोला तो यकीन नहीं होवत हे। सही में मोला यकीन नहीं होवत हे यार। ये चीज ते बहुत अच्छा करे बेबी, पता है ये चोकर है, रानी हार है, बीच के जो जगह गैप होवत रहिस ना, ओला ये हार ना कंप्लीट कर दिही। Thank you so much. कइसे लगिस बता? बहुत ज्यादा यार, मोर तो मतलब ये तीजा ना, ये साल की तीजा सबसे बेस्ट तीजा है। संगवारी हो, आप मन ला एकर डिजाइन कइसे लगिस अउ कइसे एकर गिफ्ट आप मन ला पसंद आइस कि नहीं, कमेंट करके बताहू। ये तो बहुत ज्यादा खुश हो गे, एला दे बर मैं आया हूँ। Love you. Love you too baby. एला मैं दे बर सांकरा से आए रहे हूँ। अउ बढ़िया वीडियो भी बना दे हंव, वीडियो ला आप मन से मैं साझा भी करहूँ। कइसे लगत हे आप मन कमेंट करके बताहू। रो मत, रो मत, चल।